जय। सती सामका मातोसरी की जय। आज पंडित व्यास लोगो, अरे पंडित व्यास को कवि मनक्या कोनी रा हमार गामे। पेलो कवि, पेलो कवि हमेशा नानक्या पोट्याले शिकाय छ। ते सगत कीदो जना असो बणत मनक्या। कारण लाल झंडा पर मारी हरजी हरी रे। जना हमें नानके पणे शिकायो, नगारा थाळी, करण गुण। काय असो बगला माझो रे बाबा तारो सोनेरो। असो बगला माझो रे पंडित दिया सोनेरो। असो लाल बणो। करताणी। असो लाल बणो। करताणी। करताणी। हा, गीताबाई पंडित पवार हे। वस्ताणी। बाप तिकला दिविस्ता। 51 रुपया आये। 51 रुपया बक्षीस आये महाराज। धन्यवाद। जय सामुदी। हा, वा। देवर कर लागला भजन। हा। भाई सारीको भाई जीवाळो मळेनी। गोविंदास पवार। पवार। राहणार कामटवाडा। कामटवाडा। हेंदूर सामुती। हा। 50 रुपया आये। धन्यवाद। पुंडलिक राठोड, जमाई। हा। रेवाळो दत्तरामपूर, हेंदूर सामुती, दत्तापूर। हा। हेंदूर सामुती 11 रुपया आये। धन्यवाद। भारत पंडित पवार, राहणार कामटवाडा, हेंदूर सामुती सुद्धा 51 रुपया आये। धन्यवाद। कोनी दुखाय तारे बापेरो मन रे, याडीरो मन। एना भक्ती कीधो जगदंबार। हा। नाम लीधो सेवा भाव जगदंबारो। हा, नी। हूँ भक्ती कीधो। हा। आपणे भक्ती कोई सांभळरी? हा, हा। भक्ती नाही साधी भोळी। हा, वा। जना भक्ती करेती नाम मळच। हा, नी। ये मनक्यान गुण मळच। हा। साधू संगत करेती नाम मळच। वा, वा। वो तर जावच नामेती। हा, वा। साधू संगत। हा। आचे बताय वाट। हा, नी। याडी बाप आचे वाट वताय, बेटा सदर जो। सदर जो। एक टाइम सदर जो लागो, नाम कर जाय। नाम कर जाय। नाम कीधो बापेरो नाम चलायो। विस्तार मांडो। एक मार बाई कला गो गामडवाडा। हा। ई मारे गोजाई। हा। अरे जीवाळो छ। हा, नी। प्रेम छ होता। हा। जीवाळो छ। अच्छा, अच्छा। सेवात मळ जावच। हा। बाप मळेनी। मळेनी। याडी आज। हा। कोती आंगळो ठुनो रोगो। हा, नी। बाप आंगळे रिदो बाई याडी बाप रिदे। हा। आता याडी बाप रक्षा करच। हा। साधू संते संगत बाप करच, याडी करच। हा, नी। वो बापे याडी रक्षा करीचा। हा। आऊ बेटा जारो याडी बाप दाबच। हा। पण वो वाटत केदच। हा, नी। कारण या चोराचा धारो भारत, तेनाचा धारो भारत, तेना। जना आपण लडकी मळरी छ। हा। जना भेन केले की मारो बाप गरीब न्याय छे क लागो। हा। जना दवाळी सणेन हारता छ। वा, वा। भेन हारता छ रे। हा, वा। भेन भाटण छ। हा। भेन भाटण छ ना कळे बेटा भाईन कळे। हा। भोजाई जर इवी एकला कुचर वे। हा। तू भोजाई दाब दच। हा। तर बेटा भाई कला को सन्मान कर रे छ। वा। कारण लडकी निकळी छ। हा। भेन केसा दिनो तू? हा, नी। कोनी? हा। भेन वळखी आई छ। वा, वा। भेन भाई काई छ बा? हा। इची वाळे सरू। वा। भाई रो मारे माझी घेरे रे माई। भेन आई बावीदार घर हुई हुई। ए बिडो धागा मामा जारी खरे बाप। मार भोजाई कीदी। हा। भक्ती नामे, हा। जर भक्ती मार्ग लागो को मार, सुई मार्ग लीदी। हा। वो जगदंबार पूजा कीदी, वो देव कोई बोलाई दिनी। हा, हा। मार पतिदेव वो चलगो कलागो। हा। ये नवरात्रि पूजा कीदी। हा। दुर्गा दी माटी, हा, उसी काना कीदी ये तो। हा। पत्नी, वा। महादेव पार्वतीचा, हा, नी। ही जोड छ। हा। जना भीमाना द्रवडी याडी कशेत घरेम छ। हा। वो लाल मागे। हा, नी। आपण लाल केले छा। करण। हा। जितू भारत पवार, हेंदूर सामोती 20 रुपया। लक्ष्मण पवार, हेंदूर सामोती 20 रुपया। राहणार कामटवाडा। बराबर लखन दोरे। साहिल पवार, हेंदूर सामोती 10 रुपया, रेवाळ कामटवाडा। श्रावण आडे, राहणार घोटी, हेंदूर सामोती 20 रुपया। उमेश जाधव, बारट तांडा, हेंदूर सामोती 21 रुपया। अनुसयाबाई, राहणार वागदा, हेंदूर सामोती 20 रुपया। धन्यवाद। कारण, हा। भाईरो प्रेम मळेनी। हाव नी। भाई जावच रे, भाई जावच रे। भाई जावच रे, भाई जावच रे। तू किरती समाना किलो ना रे। भाई जावच रे, भाई जावच रे। ये मान मर्यादा रखाडे। पंडित भिया, रामजी भिया, आपणो कलो फूल, ये काय काय फुलसिंग भिया, हा। जरा प्रेम भिया, ये जिवाळे। हा। मारो जो काय, वो जो कुली रे, हा। अरे आज जो पण क्या अलग, वो नाम रामसिंग रे, हा। ये पाची परमेश्वर भाई। वाह। दी भेने, हा। असे वागे रे, हा नी। प्रेम कमाय। हा। दी भेने छे, हा। वो भेनी टोनी टाळो खादे। भेन आवगी, हा। भेनू जरी मरगो ये, हा। पण भेनेर बरोबर बरी की भाई छे। हा। ये पाची परमेश्वर। हा। पाची पांडव भाई, यानी कच। द्रुपदा साडी खिचे, हा। वो खिची देरी, हा, हा। भाई वो ढाकेच। हा। ये भाई बळच काई। हा, हा। भाई सारू रे भाई दूर माने वा। आता दे गला भाई ना। भाई रे मारो भेरोई दूर करी रे। भाई भाई धुरा सारू लढरे छा। धुरा सारू लढरे छा। हा। भाई भाई सारू काटा नाकरे छा। हा। ते काटा साधू संतेर छ। हा, वो काटा जर भंजे, हा, वा। तो सड जावच। हा। भाई भाई कपट न करीचा। भाई भाई आचो रहीचा। हा, हा। भाई कीर्ती समान छ। हा। जरी वेगो वी बगडीसी, हा। पण भाई प्रेम रखाडो। भाई सारी गो भाई मळणी दे गेवा। ए कीर्ती कमाय सारा वळवाळ भेना। ए करुणा एक राजा भाई। बंद आवछ। टाइम वेगो करन केरेच का? कोनी। हा? पहिले बंद आवो, इनका मंदिर बाद में। काय करतानी? पगला सोनेर छ रे। हा, वा। ये सोने मूर्ति काई घाटे दारू पाणी। अरे, अरे। एकदम सडे जाया। हा रे। तर साधू संत के। साधू रे संगत जायेस, वेला माई मद जायेस रे। हा, हा। साधू रे संगत जायेस। साधू रे संगत जायेस। साधू रे संगत जायेस। जना म येना केसकाठार भजन को। जना मास्तर शिकायो, मास्तर शिक्षण शिकायो तो बात मन क्या असो म्हणायचं। हा, ये। सेवालाल महाराज की।